पेन्हा रामदेव बाबा के हे बबुआ औरतिया का कहतिया हो अरे की बुझी बात मिला गंभीर बाए सैया जी औरतिया बड़ा वियोग में बिया की बुझी बात सैया जी अरे ममिला गंभीर बा की बुझी बात तो सैया जी ममिला गंभीर बा बुझी बात तो सैया जी ममिला गंभीर बा काली जनी रंग हमार रोमिंग में शरीर बा काली जनी रंग हमार रोमिंग में शरीर बा अरे दिया हो ए राजा जी ई रोमिंग का होला रे रोमिंग ना तू का जानब हाँ बताओ जल्दी जे रोमिंग होला का तू का जानब तारू जानत हो उनका से पूछियो ना केकरा से तू नहीं से केकरा से ना मन भाई आज ना बतावे तो कूठा फाड़ देंगे बर्बाद करके छोड़ देंगे इनको मिन बंद पावे आउट गोइंग चलाता ए राजा जी असही बीतैता फागुन मन में ही खोलता ए का हो इनको मिन बंद पावे आउट गोइंग चलाता डाले लो तो राजा फीचा कारी ताहर होलाता एही से भइल हमार चिंता फिकीर बा एही से भइल हमारा चिंता फिकीर बा डालो जनी रंग हमारा रोमिंग में शरीर बा डालो जनी रंग हमारा रोमिंग में शरीर बा राजा जी औरतिया कहतिया टिप टप करे तो रंग नंबर धारी रंगवा गुलाब जनी गलिया में माली ए अंजनी भैया राम आंगया भैया ए बुचुल भैया रतन भैया हो औरतिया बड़ा वियोग में बिया तोरा रोमिंग बतावे के पर तो मार के कूठा बर्बाद कर दे बर्बाद नाती कुछ तो ऊ बर्बाद कर ले अब तू बर्बाद कर लेके तू तो साउथ इंडियन के लेके माजा मारे कर नाती हम आज तू का पीरा जानत रहो बर्बाद करबो करबा बर्बाद आज भजाए द करे जा काल से ना जाए आज भजाए द ढेर दिन पाइल बनी टिप टप करब तो रंग नंबर धानी दूरत तनी हट राजा गाल जनी माली ए
कहे रहुआ मन बोला कतना ले कोही हमार मानवा अधीर बा कतना ले कोही हमार मानवा अधीर बा जानता नहीं कि तू रोमिंग में बाड़ू जब 3 महीना में तेरा वैकेंसी फेंके के बा तो तहार मजबूरी हम का जाने। ए नाती तो तू के तो जनब 3 महीना में एगो किरीतिया हो नहीं के गल का। देख हमारा पर्सनल मैटर में मत ढूक न तो मार के और कूठा फाड़ दे। तू मार के पूठा फाड़ चाहे बर्बाद करो वैसे हमरा का करे के बा। तू अपन सोचो तो हम अपन सोच ले। सोचा बे अरे भारत समाज में तेरे कट्टी के सोचा बे। अरे बाप रे अरे माय रे नतिया मार के तो कोक तूर डालत रे दादा। दादा करबू दादा कि कतना ले कोही हमार मानवा अधीर बा रंग जनी डाली अभी रोमी में शरीर बा रंग जनी डाली हमार रोमी में शरीर बा। बेदर्दी जी ए महेश भैया ए सुबोध मुरली भैया हो इजी खो जाता इजी और अतिया कहतिया कि कतना ले दुख अपन सुनाई इहे बताया खड़ता खेल बिना होनी कृष्णा बेदर्दी हगुआ तारे चोली ते रोमिंग में हमारे के फोन कर देला। फोन कहाँ से करी बैलेंस में पा ना यहीं आला ना जहीं आला कुछ नहीं के बंद हो गइल बा पैसा ना दी सब तो ले जाके चपराइठा धोया होता ला अपना ना मन भाई फाड़ दे बुझलिस इहे बात तो खड़ाता खेला दिन होली कृष्णा खेसारी हगुआ तारे चोली अभी हो कहे लागल अभी तक ले तक घरे दुआर के लोग कहता ला इहो कहे लागल एकर के हम नाती कहबे नाती बर्बाद कर दे बर्बाद कर तू बोलवा के फेर में रह तू ओह सब तरह के दिखौले भी मल्टी आकार व्यवस्था करत नहीं तो जा करबे व्यवस्था काल तोरा भाई के बोलवा के तोरा नैहर भेजे ए नाती हम अपने से चल जा तू अपना फेर में रह चल जाइबे ते अपने से हमरा बुझाता ते खेलल खाइल हम जानल रही त बियाह ना कइले रही ए नाती हम जानल रही त तारा के 2 महीना में छोड़ के चल गइल जाइबे छोड़ के 2 महीना में नहीं ना सब कहता संगे नाच में ना चला झुमका पहन के ना चला तो का करती है नाती जन हमारा लागता तन तो हरा लागता तो का करती ते ना मनबे ना माने का करबा मनबे ना माने नाती आज मारो बिना जेल में बनवाए तारा के छोड़ बनवाइबे
ई कला ह ए करे जा ए कला के भगवान विष्णु कैले रहले। हमनी के हिंदी फिल्म के भगवान जेकरा के कहल जाला बच्चन साहब उहो ए कला के कैले रहले। गोविंदा जी पृथ्वी माई ना चली दुनिया ना चला तेर कलाकार रहतीस तब न जानतीस ते तो अरे बाप रे काला माई रे ते तो दोसरा में नाचतरी का कहीं मुआ दे बात के बात से कहलुस तो नचावा नाती फिर जदि कैलू ए बात के जिक्रिया फिर जदि कैलू ए बात के जिक्रिया हटी जनी राजा अभी रोमिंग में शरीर बा डाली जनी रंग हमार रोमिंग में शरीर बा